बजरिया से चुनारी बजरिया से चुनारी बजरिया से चुनारी ले ले अइहा राजा हो बजरिया से चुनारी बजरिया से लेकिन देखबा एक लाइन आई देखबा धनिया के चटनी आजकल धनिया मिलता अब तो बारहो मास मिले लगल जब धनिया के चटनी पीसा तो गजब का सुगंध आवेला क्या खुशबू है आदमी खिंचल चल जाला नकरे वाली धनिया के चटनी धनिया के चटनी बड़ी मजेदार होला धनिया के चटनी लेकिन हाई देखा माई लक्ष्मी के पूजा हो रहल बा ना अब विदाई भी हुई लेकिन एवो नारी खातिर के अभी जी बड़ी ऊंचा लाइन लिखत हूं का संकेत बा नारी के हाथ लागे नारी के हाथ लागे हर गईले भोला भैया हो नारी के हाथ लागे हर गईले भोला नारी जवन चाहे उनका बतिया में होला बतिया में होला नारी के हाथे आगे हार गईले बोला इंटरनेशनल देवता वो हार गईले नारी जवन चाहे उ जगतिया में होला होइबे करता एक लाइन बा कैसे नारी कारण भइले देखबा राम जी के बाना नारी कारण भइले नारी के कारण भइले सीता के हननवा सीता के हननवा नारी कारण दशरथ के बदल गइल चोला जग जाहिर बा नारी कारण दशरथ के बदल गइल चोला नारी जवन चाहे उनका बतिया में होला जग जाहिर बा दुनिया जनता बतावे वाली बात नहीं थे नारी के कारण सीता के भी अपहरण भइल रहल नारी के कारण राम जी के वनवास भइल रहल दशरथ जी के भी चोला बदल गई नारी के कारण महाभारत भी भइल रहल द्रौपदी की वजह से लेकिन है देखबा नारी से पवले सत्य वाहन प्राण दाना प्राण दाना
सत्यवान प्राण दनवा नारी से हार गए देवता हो मानवा। नारी अनुसुईया से इंद्रासन भी डोला। लेकिन अगली लाइन का नारी करण भई 6 माह के रतिया। नारी करण भई 6 माह के रतिया। नारी के सबसे डोरी, नारी के सबसे डोरी कहीं धरतिया। रात भयल रहल और वही नारी के कारण ये धरती अंधकारमय हो गया था और वही नारी के कारण धरती भी थरा उठल रहल। और तो और नारी नर्मदा के जिसे अनुसुईया के सब जाने ला वैसे सती नर्मदा के भी लोग जाने ला। एक लाइन और है का नारी मेरा भक्ति कैली कृष्ण भगवान। नारी रहली मीरा भक्ति भाव भजन में लीन हो गई कृष्ण भगवान के। एक दरस के तरसत रहली, प्रेम दीवानी थी, दरस दीवानी थी। लेकिन सुभद्रा भटपाट महान के। लेकिन हई देखबा नारी लक्ष्मी पाई भैली नारी जब चाहे वो जगतिया में होला। कहने का तात्पर्य यह है कि जब जब धर्म संकट में पड़ा है तब तब चाहे कोनो रूप दुर्गा काली आदि शक्ति के रूप होके माई यानी नारी आके हमान के थमले वाली है, धर्म के बचोले वाली, राक्षसन के पद मिले वाली, असुरन के संहार के लिए वाली, तभी धरती पर धर्म बचल बा। नारियां कई रूप में आती हैं। एक ही नारी बेटी, बहन, माँ, पत्नी, भाभी, भाभी, चाची, कई रूप हो जाला। अनेकों रिश्ता एक नारी से अनेक रिश्ता जुड़ जाता है। लेकिन कह देला कि नदिया एक घाट पहुँचे रे, वह हाल बा। आखिरी भाव बका नारी से जन्मे पतु है बस सुख
झुरस कभी होला नारी जवन चाहे